केह् नांऽ जी थुआढ़ा? रोजी सेठी। रोजी सेठी जी, पत्नीटाप आए दे ओ अज्ज। हां जी। सकून भरोची जिंदगी लभदी, आखदे घर दे कम्म काज कोला अगर इक दिन, इक पल फुर्सत दा कुतै कड्ढना होऐ ते साढ़े जम्मू शैह्रा दे लागै इ'यै थाह्र ऐ। पत्नीटाप ऐ, हां जी। बिल्कुल, इत्थै आइयै कनेहा मसूस करा करदे ओ? बड़ा अच्छा लगदा वा इत्थै आके। ओह् जेह्ड़ा 45 डिग्री दा टार्चर ऐ जम्मू शैह्रा दे बिच, इत्थै आइयै ना पक्खे दी लोड़ ते ना गै ओह् कुदरती एसी लग्गे दे न। हां जी। इक चीज होर ऐ, जिसलै डोगरा कुतै बाह्र निकलदा ऐ ते ओह्दा मन करदा कि में अपने सांस्कृतिक गीत, अपने जेह्ड़े बी साढ़े लोक गीत न, उसी गुनगुनाचै। तुस बी, असें दिक्खेआ भाई, इक गीत गुनगुना दे हे, ओह् गीत साढ़े दर्शकें लेई गागे? हां जी, जरूर। सनाओ, सनाओ जी। पकड़ना पेगा? में पकड़े दा। जिंदे कैंत गए परदेस, जिंदे कैंत गए परदेस, ओ कियां जींदियां मेरी जान, अत्थरू गै पींदियां मेरी जान, जिंदे कैंत गए परदेस। जम्मू देआ राजेआ, जम्मू देआ राजेआ, इ'नें नौकरें गी कर पेश, इ'नें चाकरें गी कर पेश, गोरी जूड़ा डोलेआ मेरी जान, अत्थरू गै पींदियां मेरी जान, जिंदे कैंत गए परदेस। बड़ा सोह्ना गीत गा करदे ओ, बाकी बी। हां, बिल्कुल, बिल्कुल। सब्ज पखेरुआ, सब्ज पखेरुआ, इस पखेरुए गी नेईं मार। असां जीवना है दिन चार, मुड़ नेईं आवना मेरी जान, अत्थरू गै पींदियां मेरी जान, जिंदे कैंत गए परदेस। जिंदे कैंत गे परदेस, अत्थरूं गै रोंदियां न। पर पत्नीटाप आओ ते कंत कन्नै गै आए दे होंदे न, ते पत्नीटाप औन निं होंदा। अज्ज अत्थरूं ते नेईं, अज्ज खुशी दे अत्थरूं होने न जे होङन ते। बिल्कुल गा दे उं'दे वास्तै, पर जिंदे कंत कन्नै बैठे दे न, ओह् शर्मा दियां न, गीत खु'ल्लियै निं गा दियां न। होर कोई डोगरी च? हां, डोगरी च अगर कोई होर गीत थुआढ़े वास्तै अस दिक्खने भई, बड़ा अच्छा, तुस इ'यां लग्गा दे कि इ'यां प्रोफेशनल सिंगर गांदे, उ'ऐ लेआ गा करदे न। और साढ़े दर्शक बी मेरे ख्याल च मजा लैङन अगर इक होर तुस सोह्ना जेहा गीत गाओ ते। गोरी दा चित्त लग्गा चंबे दियां तारां, गोरी दा चित्त लग्गा चंबे दियां तारां, चंबे दियां तारां पौन फवारां, चंबे दियां तारां पौन फवारां, ओढनू सिज्जी जंदा सारा, हो, ओढनू सिज्जी जंदा सारा, गोरी दा चित्त लग्गा चंबे दियां तारां, गोरी दा चित्त लग्गा चंबे दियां तारां। जम्मू दी ढक्किया ढोलक बजदा, जम्मू दी ढक्किया ढोलक बजदा, जम्मू ए बजदा नगारा, हो, जम्मू ए बजदा नगारा, गोरी दा चित्त लग्गा चंबे दियां तारां, गोरी दा चित्त लग्गा चंबे दियां तारां। कर कर नथलू, कर कर बिंदलू, कर कर नथलू, कर कर बांकियां नारां, हो कर कर बांकियां नारां, गोरी दा चित्त लग्गा चंबे दियां तारां, गोरी दा चित्त लग्गा चंबे दियां तारां। गोरी दा चित्त लग्गा चंबे दी धारां। चंबे दी धारां ते दूर न, पर साढ़ी पत्नीटाप दियां धारां बी चंबे कोला घट्ट निं। अज्ज सारियें गोरियें दा चित्त मेरे ख्याल च जम्मू आह्लें दा इत्थै गै लग्गा करदा। इक चीज ऐ, अस अगर गल्ल करचै, साढ़े डोगरें दा खान पीन, लिबास बड़ा शुद्ध हा और भाशा इन्नी मिट्ठी कि मिश्री सतोला आखदे इक इक हीरे दे मोती जि'यां झड़दे न, इ'यां साढ़े ओठें परा झड़दे हे। पर अज्जकल लोक डोगरी बोलने कोला शर्मांदे न। एह्दे बारे च केह् आखना चांह्दे तुस? बोलनी चाहिदी? बोलनी चाहिदी ऐ। सगुआं अपनी भाशा थोह्ड़ा छोड़नी ऐ, पुत्त, बोलनी चाहिदी। मिट्ठी बोलदे निं ऐ, खंड मिट्ठे लोक डोगरे। मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। अपनी भाशा नहीं छोड़नी चाहिए डोगरी, जो हमारी भाशा है ना, वो तो बोलनी चाहिए। बिल्कुल बोलनी ते चाहिदी ऐ, पर अज्जकल बोलने कोला शर्मांदे न, आखदे न, पर जे डोगरी बोलगे ते कुतै शुगर निं होई जा, बड़ी मिट्ठी भाशा ऐ। डाक्टर टिक्कियां निं लाई ओड़न। पर अज्ज क्या तुस घर च बच्चें कन्नै डोगरी बोलदे ओ? नहीं, हिंदी में ही बात करते हैं सारे बच्चे। उ'ऐ चक्कर ऐ ना बड्डा। गाई तुस बड़ा शैल लै दे, पर बोला दे डोगरी च नेईं। जिसलै डोगरे निं डोगरी बोलङन ते डोगरी बोलनी कु'न ऐ? प्रयास करगे डोगरी गी अग्गें बढ़ाने दा। अगर होर गीत सुनना हो कोई प्यारा जेहा। डोगरी हिंदी आंदा। हिंदी सनाई ओड़ो, कोई गल्ल निं, हिंदी बी साढ़ी मातृभाशा ऐ। हां, हिंदी ते बड़े आंदे न। सनाओ, हिंदी गै सनाओ। हिंदी सनाओ जी। हिंदी गै सनाओ। बंसरी उप्पर डांस करना ते ओह् बी करी लैन्ने आं। हां। ओह् बाद च कराने बंदे कोला। ब्रेक दे लै बिच। कंटिन्यू, चलो, ठीक है, गाओ। हमें और जीने की चाहत न होती, अगर तुम न होते, अगर तुम न होते। हमें और जीने की चाहत न होती, अगर तुम न होते, अगर तुम न होते। तुम्हें क्या बताएं कि तुम मेरे क्या हो, मेरी जिंदगी का तुम ही आसरा हो। तुम्हें क्या बताएं कि तुम मेरे क्या हो, मेरी जिंदगी का तुम ही आसरा हो। जे आशा की लड़ियां गुट गुट पिरोती, अगर तुम ना होते, अगर तुम ना होते। हमें और जीने की चाहत ना होती, अगर तुम ना होते, अगर तुम ना होते। हर एक गम तुम्हारा सहेंगे खुशी से, करेंगे न शिकवा कभी भी किसी से। हर एक गम तुम्हारा सहेंगे खुशी से, करेंगे न शिकवा कभी भी किसी से। बिल्कुल, बड़ा सोह्ना। खास करियै एह् जेह्ड़े गीत न, भामें डोगरी च गाए जां हिंदी च गाए, हिंदी कन्नै बी सानूं कोई बैर निं। आखदे हिंदी साढ़ी दादी ते डोगरी साढ़ी मां, दादी थाह्र दादी ते माऊ थाह्र मां। पर अज्जकल ना दादी कन्नै प्यार ऐ ते बच्चें गी, ना माऊ कन्नै। कोई पता निं मात्तरा केह्ड़ी आई दी जेह्दे कन्नै प्यार होंदा। इक गल्ल थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्नां कि अज्ज जेह्ड़े बच्चे न, खास करियै अपने सांस्कृतिक धरोहर जेह्ड़ी उसी बिल्कुल भुलदे जा करदे न। पहनावे दी गल्ल कीती जा, अज्जकल मावां बी उ'आं VIP होई दियां, सूट, वैस्टर्न ड्रैस पांदे ते बच्चे बच्चे बी उस्सै तरह दे। बच्चें गी टोकदे ओ कदें कि वैस्टर्न ड्रैस जिसलै पान ते? ना, कुछ नहीं। अजकल जमाना ही नहीं है टोकने दा। अज्जकल मावें गी नहीं टोकन होंदा ते बच्चें गी कु'न टोकना? मावां नेईं बी पांदियां होनगियां तां बी नहीं मनदे कहना। नहीं, पिच्छे मावां बी हैनी रेह्दियां न अज्जकल, माडर्न मावां आई गेदियां। बिल्कुल, तुस ते गल्ल कीती, हून बाकी बी हैन, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। आई जाओ अग्गें तुस। थुआढ़ा केह् नांऽ जी? सरिता ठाकुर। सरिता जी, अस अगर परानी गल्ल कीती जा, पराने जमाने च इक चीज होंदी ही कि बच्चे गी अगर घर च कुसै कोला डांट पौंदी ही ते बच्चा मां दे आंचल च छुप्पी जंदा हा। अज्जकल मावें कोल आंचल गै निं रेह्दे, बच्चे छुप्पन ते छुप्पन कुत्थै? बिल्कुल स्हेई ऐ, मगर अजें बी बच्चे मां कोल ही आंदे न। पर आंचल गुआची गेदा ओह्का। हां जी, आंचल गुआची गेदा। क्या ओह् जेह्ड़ा साढ़ा पराना सांस्कृतिक धरोहर ही, साढ़ा पहनावा हा, ओह् अच्छा, जां अज्ज जेह्ड़ी आज़ादी, खुद मुख्तियारी मिली दी, ओह् अच्छी ऐ? नेईं, पैह्ले आह्ला ही अच्छा ही। ओह्दे च इक अपनी लिहाज हा, शर्म हया ही, सब कुछ हा। बड्डें दा आदर सम्मान बी ऐ हा, सब कुछ ऐ हा पैह्ले। अज्जकल बड्डें गी ते कुआड़ गै समझदे न लोक। नेईं, ऐसा कुछ नेईं। मता अस दिक्खना, थुआढ़ी अपनी गल्ल निं करा, में जमाने दी गल्ल करा। नेईं, हां, है, बड़ी सारी जगह ऐसा ही है। जी। ते बड्डे दा मान इज्जत करना होऐ ते आखदे भई जि'यां अज्ज तुस बड्डे दा करगे, कल थुआढ़े कन्नै बी होना। हां, बिल्कुल ऐसा ही है। असें ही सिखाना ना अपने बच्चें गी। जैसी करनी वैसी। हां, बिल्कुल, जैसी करनी वैसी भरनी। पर करनी भुल्ली जंदे लोक, भरनी चेता रौंह्दी, पर जिसलै औंदी अपने पर। मैक्सिमम आबो हवा ही ऐसी चली पेदी ऐ ना, हून बच्चे इक दूए गी दिक्खी दिक्खियै ते पकड़ा दे रस्ता अग्गें अपना। बाकी अस जेह्ड़े पेरेंट्स आं, असें बच्चें गी सखाना बहुत जरूरी ऐ। इक समां ऐसा होंदा हा जिस समें च कोई फट्टे दा कपड़ा पांदा हा ते ओह्दी बेइज्जती होंदी ही बाह्र। अज्जकल बच्चे जे कुतै 5000 रपेऽ बी देई ओह् जीन खरीदी आङन ते फट्टी दी लेआननी। ते उल्लै दिक्खियै केह् मना ही होंदा भई अज्ज पैसे हैन, जिसलै पैसे नेईं होंदे उल्लै टाकियां पाने पौंदियां हियां ते बच्चे पांदे नेईं ही। अज्ज पैसे बथ्हेरे न, पर अज्ज बच्चे फट्टे दे ही पाए करदे न। पैसे ज्हारें स्हाबै खरीददे न, खर्चदे न ते फट्टी दियां पैंटां खरीदियै लेआंदे न। और फट्टी दियां जेह्ड़ियां पैंटां ओह् मैंह्गियां न। मैंह्गियां न, हां जी। साबतियां साबतियां नेईं आए करदियां न, ओह् फट्टी दियां ही आए करदियां न। इक चीज होर ही साढ़े डोगरें दा, जेह्ड़ा खान पीन हा। अस दिखदे कुसै दा ब्याह् होना ते ओह् जेह्ड़ी डोगरी धाम बनदी ही, दाल भत्त माह्नी, ओह्दा किन्ना सोआद होंदा हा, घ्यूर साढ़े। हां जी। ते अज्ज ओह् जेह्ड़े मोमो ते पता निं बिस्कलां जेहियां आई दियां। ओह् ते बच्चें दी पसंद ना, असेंगी अजें बी उ'ऐ पसंद न। अस जिसलै कुतै ब्याह् च जन्ने आं, अस ओह् सांत दी रोटी, जेह्ड़ी डुग्गर रोटी ऐ साढ़ी, उ'ऐ पसंद करने आं, बैठियै खाना अच्छी तरह कन्नै। पैह्लें कुसै बंदे दा ब्याह् होना, मुड़े दा ब्याह् होना, ते ओह्दे बाद चाब होंदी ही, चाब दी धाम होंदी, सत्त पकवानी पकदी ही। हां, सुच्चियां बगैरा बनदियां। अज्ज रिसेप्शन आई ते रिसेप्शन दे बिच ते पुट्ठे गै पकवान आई गे। हां जी, बिल्कुल स्हेई। अंग्रेजी नांऽ आया ते खान पीन बी बक्खरा। हां जी। पर ओह् जेह्ड़ी परानी धाम खंदे हे अस, ते जिसलै अंबला दा डूना पीना, सब किश पची जंदा हा। अज्ज अगर 1000 रपेआ सगन देना ते 1000 रपेआ डाक्टर बास्तै बी बक्खरा कड्ढना पौंदा, जेह्ड़ी खानी होंदी। बिल्कुल, बिल्कुल, 100% स्हेई गल्ल बोल्ली तुसें कि जेह्ड़े अस बाह्र फास्ट फूड बगैरा खन्ने आं, ब्याहें च जन्ने आं, उत्थै बी खन्ने आं, ते डाक्टरें बास्तै त्यार होई जन्ने आं फिर। इक सगना दा लफाफा, दूआ डाक्टरा दी पर्ची। हां जी, बिल्कुल। दौनें चेता रक्खने पौंदे। बिल्कुल चेता रक्खने पौंदे। बिल्कुल, गल्लबात चला करदी ऐ दोस्तो। एह् समां जेह्ड़ा साढ़ा, अस जित्थै बी जाह्गे ना, असें सांस्कृतिक धरोहर जेह्ड़ी ऐ साढ़ी डोगरें दी, ओह् पजाने दी कोशश करनी ऐ। अगर कुसै ने होर बोलना थुआढ़े च? साढ़े अज्ज बी जि'यां मुड़ा ब्याह्न जंदा ते सालियां ते उ'ऐ पराना ही रवाज ऐ ना, घ्यूर खलांदियां न। ओह् रपेऽ लैने बास्तै घ्यूर खलांदियां न, नेईं तां अज्जकल दे जीजे खंदे न पीजे। हां, पीजे खंदे न, मगर उस टाइम ते साढ़ा पराना ही ऐ ना, एह् करदा कि घ्यूर ही खलाना ऐ। ओह् घ्यूर ते पैसे लैने बास्तै खला दियां न, पर अज्जकल मेरे ख्याल च केह् पता औने आह्ले टाइम च हून घ्यूरें दी जगह पीजे आई जान। हां, शायद आई बी सकदे न अग्गें। आई बी सकदे न। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो। हून इं'दे शा पुच्छने भई होर कुसै ने अगर बोलना ते। गाना गाना कोई?